सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो वेदेभ्यो नमो नमः। हस्तं प्रक्षाल्य आचम्य नमः। नारायणाय नमः। माधवाय नमः। श्रीधराय नमः। ऋषिकेशाय नमः। पद्मनाभाय नमः। उपेन्द्राय नमः। ओम हरये नमः। श्रीकृष्णाय नमः। सुब्रह्मण्यनाम धेयः भुवनेश्वर्यां धेत्याशं धेयकां धेयस्य शिवानीनां धेयत्याजमान सजाकुंभस्य मुनिराज गोत्रा रामोहनाम धेयस्य राजा कुमारीणां धेयत्याः आदि नारायणां धेय सूर्यकुल गोत्रः अम्मा ఎవరిది ఈ నంబర్ కే నాకు ఇప్పుడు కుమారస్య సోమశేఖర్ నామ ధేయస్య సరేనా आदि नारायणाम धेयस्य सत्यवती नाम धेयवित्याः वित्याः पवन कुमारी नाम धेय विशालाक्ष्मी नमः। ब्रह्मजियायै नमः। లైన్ పాటిస్తున్నారు బాబు కష్టపడి అసలే